जय जोहार संगवारी हो, आज हमन जानबो कि एक आम आदमी ह अइसे काय काम करथे कि ओला सफलता हासिल हो जाथे। जो पांच टिप आज मैं आप मन ला बताने वाला हूँ, ओला दुनिया के हर सफल व्यक्ति करथे संगवारी हो। अगर आप मन ये पांच टिप ला अपन जीवन में अप्लाई करथव, उतारथव, तो निश्चित रूप से आप मन भी एक सफल व्यक्ति बन सकथव। तो पहला टिप है संगवारी हो, सुबह उठना। सुबह उठे के मुख्य दो फायदा होथे संगवारी हो, जेला हर सफल व्यक्ति करथे। अगर मान लो, अगर कोई व्यक्ति 7 बजे उठत हे, तो एक सफल व्यक्ति 5 बजे ही उठ जाथे। तो अगर मान लिया जाए, अगर एक आम आदमी ला दिन भर में 12 घंटा मिलथे, तो एक सफल व्यक्ति ला अपन काम करे बर 14 घंटा मिलथे। तो दिन में एक सफल व्यक्ति ला 2 घंटा एक्स्ट्रा समय मिलथे। अगर महीना में देखा जाए तो 60 घंटा समय एक्स्ट्रा मिलथे, अउ अगर 12 महीना में देखा जाए तो 772 घंटा समय मिलथे। अगर महीना में देखा जाए संगवारी हो, तो 12 महीना में 30 दिन एक सफल व्यक्ति मन ला समय मिलथे। दूसरा टिप है संगवारी हो कि एक सफल व्यक्ति हा हमेशा प्लान बना के चलथे कि मोला सुबह काय काम करना है, शाम को काय काम करना है, एक महीना बाद काय काम करना है, एक साल बाद काय काम करना है, ये पूरा लाइन ला अपन डायरी में लिखे रहिथे अउ अपन डायरी के हिसाब से प्लान बना के वह काम करथे। तीसरा टिप ये हरे संगवारी हो कि एक सफल व्यक्ति हा प्लान बनाए के बाद ओमा छानबीन करथे, खोज करथे, ओकर बाद रिस्क लेथे, अपन पैसा ला इन्वेस्ट करथे। चौथा टिप ये है संगवारी हो, धैर्य के साथ काम करथे। हर सफल व्यक्ति धैर्य के साथ काम करथे। प्लान बनाए के बाद, रिस्क ले के बाद, अपन पैसा ल फंसाए के बाद धैर्य के साथ काम करथे, जल्दबाजी नहीं करे। पांचवा टिप है संगवारी हो, लगातार, जेला हर सफल व्यक्ति करथे, बिना थके, बिना रुके वो काम ला लगातार करते जाथे और आखिर एक दिन सफलता हासिल कर लेथे। अगर जानकारी अच्छा लगिस होही संगवारी हो, तो चैनल ला सब्सक्राइब करहू और वीडियो ला शेयर करहू।